ना, हम तो कल खाथन तेला भुला जाथन, का साग खाथन तेला भुला जाथन। नहीं, सही बात है। तो मतलब एला याद रखना एकदम कैसे टाइप के आप मन के ये जो है माइंड में जो है कैप्चर हो पाथे, काखर एक कहीं ना कहीं आप मन के कोई मांग सहयोग होही, कौन है, का है, ओखर बारे में बताहू आप मन ह कि ये चीज ला कैसे याद रखथव? भाई, बहुत अच्छा बात ला पूछे हस। पता नहीं, बाबा जी के कृपा हा मोर ऊपर में अतेक हे कि मैं रात में भी सोहूँ ना, तो आधा सोथंव, आधा जागथंव। जी। एकर सबसे मेन उद्देश्य अउ एला बढ़ाने वाले, सहयोग करने वाले मोर पति जी हवे। जी। मोर पति जी ला मैं तुहर मन के सामने में बलावत हूँ। रात में जागना है, गाना बनाना है, बैठना है, कल हमला गाना है तो आज कौन से जगह गाना है, वो जगह बिल्कुल पानी जैसे पिलाना, बताना कि ये जगह ऐसे बोलबे तो ये जगह ऐसे बोलबे। तो हमर पति जी से तो मुलाकात करवावत हूँ, जेकर साथ मोर 2.5 साल के उम्र रहिस हे, ओकर 5 साल के उम्र रहिस।